बलौदाबाजार जिला के अंतर्गत सिमगा ब्लॉक के धोबनी पंचायत म सरपंच संघ के प्रथम बैठक संपन्न होइस। बैठक म सिमगा ब्लॉक के सरपंच मन उपस्थित रहिन हे। बैठक म सरपंच संघ के अध्यक्ष भुवनेश्वर वर्मा ह बताइस कि सरपंच मन के ऊपर फर्जी इल्जाम लगाए जाए के बात लगातार आत रहिथे। हथबंद सरपंच विद्या वर्मा ह अधिकारी मन के ऊपर बड़े आरोप लगाइस कि पंचायत म कुछु भी काम आथे त 10 प्रतिशत अधिकारी मन ह काट लेथे। पूरा ब्लॉक के सरपंच मन ला जय जोहार। आज सरपंच संघ के बैठक, अहम बैठक रहिस हे, ये दूसरा बैठक नियुक्ति के बाद, और कुछ पदाधिकारी मन के हमन नियुक्ति करेन और सबला धन्यवाद देन। और हमर सरपंच संघ में ऐसे निर्णय ले हे कि पूरा सरपंच मन ह काम करे के तरीका ला जानत नहीं है, और एमे कर्मचारी और जतका भी हवय, तेकर एहे में आके कुछ के कुछ पैसा ला आहरण करत जात हे, ओकर जानकारी देहन, और ओकर मन के जो समस्या है, ओला निदान करे बर हमर सरपंच मन ला कोई दबावे मत, काबर गरीब गरीब आदमी मन सरपंच भी बने हे। हमर सिमगा ब्लॉक में हर पंचायत में ये समस्या हे कि अधिकारी मन, कर्मचारी मन हा, जितना भी बड़े बड़े पद में हेवय, वो मन हा हमर हर पंचायत ला दबाव डालत हेवय, जोर डालत हेवय कि कोई भी काम आवत हे हमर पंचायत में, चाहे 1 लाख हो, 50,000 हो, या जितना भी बजट के हो, ओमा अपन कमीशन मांगत हेवय। तो मैं जनपद से और जितना भी अधिकारी हे, कर्मचारी हे, वो मन से मैं हा ये सब ला हमर अपन पंचायत, अपन सरपंच ग्रुप पूरा अपन रोक लगाबो। एमा हमन हा सब गरीब गरीब सरपंच भी चुन के आए हेवय। बहुत से ऐसे सरपंच हे जो बहुत सीधा साधा भोला भाला हे कि काय सरपंच के काम वो सब नहीं जानत हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।